जनमेली। दशरथ घरे श्री राम, राजा जनक घरे कन्या एक जनमेली। दशरथ घरे श्री राम, राजा राजा जनक एक चिठिया लिखी भेजेल। दिया राजा दशरथ के हाथ, राजा जनक एक चिठिया लिखी भेजेल। दिया दशरथ जी के हाथ, दिया दशरथ जी के हाथ। ले चिठिया धावे नौआ से बरिया हो, झपटिया जोधिया में जाय। ले चिठिया धावे नौआ से बरिया हो, झपटिया जोधिया में जाय। झपटिया जोधिया में जाय। एक बने गईल दूसरे बने गईल हो, करबानी जरवा से बात, करबानी जरवा से ए बात। कैसन बाटे हो राजा दशरथ, कैसन बाटे हो। झपसल हो हार कवने सिंहासन पर बैठे राजा दशरथ। कैसनी हथुनिया बाटी ठाड़, कवने सिंहासन पे बैठे राजा दशरथ। कैसनी हथुनिया बाटी ठाड़, कैसनी हथुनिया बाटी ठाड़। सोनवाही बट राजा दशरथ, मोतिया न झपस ओहार। मोतिया न झपस ओहार। सोने के सिंहासन पर बैठे राजा दशरथ। पतरी हथुनिया बाटी ठाड़, सोने के सिंहासन पर बैठे राजा दशरथ। पतरी हथुनिया बाटी ठाड़, राजा जनक घरे कन्या एक जनमेली। दश